तू कहाँ जाता रू हो? हम रउआ साथ बाजार जा। अब तू हमरा संगे बाजार जेबू? हमरा चूड़ी लेवे के बा। चूड़ी लेवे के बा? तब इहे बेटी पतो के रहन हो। लोग का कही? हमारे समाज में इज्जत बा। लोग का समाज में हम बैठी ले, लोग कही जे पंडित जी के संगे पंडिताइनो बाजार घूमतरी। हमरा के इतना डांटो तनी ना, जब हम मर जाई तब रउआ पता चली। ऐसन हाल बा, बोला तो बाउर बा। यह गोनू झर के ससुरारी जाने सुनू देखत बड़े दुआरी। यह गोनू झर के ससुरारी समझ ली।